जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हूँ। तो संगवारी हो, अभी मैं हा खेत जात हूँ। माँ और पापा खेत चल दे हेबे। माँ और पापा ना काली शाम को आइस हेबे, 6 बजे आइस हे संगवारी हो। तो अभी हमन हा खेत जाबो, मतलब मन चल दे माँ और पापा, मैं हा जात हूँ। स्कूटी में जाहूँ संगवारी हो, और फोन आत हेबे मोबाइल में, मोर वाला मोबाइल में। हस्बैंड जी के कॉल आत हे। हेलो, तो संगवारी हो, हस्बैंड जी ह कॉल करे रहिस हे, इसी बीच बीच में कॉल करत रथे, ड्यूटी में रथे, फिर भी पूछत रथे का करत हस अइसे कहिके। तो बताहूँ संगवारी हो, खेत जात हूँ करके, तो स्कूटी में जाहूँ मैं हा। और पेट्रोल है कि नहीं है करके पूछे हूँ पति देव ला, तो बताइस हे हावे करके। तो चलो संगवारी हो, खेत जात हूँ, खेत में मिलत हूँ आप मन से। तो एदे संगवारी हो, मैं हा खेत आ गे हूँ। और एदे स्कूटी में आहूँ संगवारी हो, तो स्कूटी ला ओ पास रख दे हूँ, सड़क के किनारे में रख दे हूँ स्कूटी ला। और अभी धान ह तो अच्छे से होय नहीं संगवारी हो, ए तरफ के धान ह नहीं होय हे, दूसरा के हरे, अउ हमर ह हो गे हे, तो गाय वाय ह एकदम चल देथे करके ना जल्दी से लुआत हन। और देखो कई ठन ह हरियर हेबे संगवारी हो, और एती दूसरा के हरे वाला ह, तो ए ह तो एकदम हरा हेबे, अभी काटे वाटे के लेके नहीं होय हेबे वाला ह। दिवाली मान के शायद ही हो सकथे वाला ह। और ये करके यही बस बचे संगवारी हो, ये हरा जो दिखत हे ना, वो वाला बस बचही। तहन सबके पास के सबके धान ह हो गे, देख सकथो आप मन ह, पूरा धान ही धान हेबे खेत में मस्त। और ये वाला ह हरा हेबे अभी कुछ, मतलब एला अभी नहीं काटे। बीच में यही बस हे संगवारी हो, तहन अगल बगल के धान मन ह ना सब्बो हो गे हेबे लुए के लइक। तो एदे हमर ह लुए के लइक हो गे, तो तीरे तीर ल ना लुए बर आ हवन हमन ह। और हार्वेस्टर में लुआही संगवारी हो, तो तीरे तीर ल लुए लागथे करके बोलत रहिस हे। शरद पूर्णिमा अउ चंद्र ग्रहण भी हरे संगवारी हो, आज चंद्र ग्रहण हे। तो आज माँ मन ह रामायण में जाबो करके बोलत रहिस हेबे, शीतला मंदिर में रामायण हे करके बोलत रहिस हे। तो अभी खीर बनाहूँ संगवारी हो, शरद पूर्णिमा में खीर खाना चाहिए बोलथे, तो खीर बनाहूँ मैं हा। अउ ओहा ड्यूटी गे हेबे तो आए नहीं है। अउ अभी धान ला लुआत हे संगवारी हो, हमर धान ला सुबह के देखत रहिस हे हार्वेस्टर वाला ला, तो अभी गिस हेबे हार्वेस्टर वाला हा। तो पापा गे हेबे खेत, अउ हमन हा ना कल तीरे तीर ला लूना हे करके गे रेहन, तो ज़्यादा लुए नहीं हन संगवारी हो, थोड़ा से बस लुए हन। तहन पापा ह ना बांस लइस हेबे, तो बांस में ना ओला नवइस हेबे, बांस में नवइस हेबे, तो नहीं लुए हन ज़्यादा कन, थोड़ा से बस लुए हन। अउ वही तरफ से ना बड़ा कन छीता लाहन संगवारी हो, माँ ह चढ़े रहिस हे पेड़ में, बड़ा कन टोरे हन छीता, पता नहीं काकर हरे ते, तो बड़ा कन टोरे हन। अउ कांदी वांदी भी लुए हन, गाय मन बर कांदी लाहन, है ना। तो ब्लॉग में बने रहू संगवारी हो। एदे धान लुआही तो लाही करके ना माँ ह पार वाला निकाल के रख दे रहे, ओकर मंच हेबे ना, वही पास उलादी धान ला, वही पास रखी। तो एदे माँ के मोबाइल में फोन आत हे, रामायण वाला हरे संगवारी हो, तबला वाला पेटी मास्टर कथे। अभी तो नहीं जाए, माँ मन ह 7 बजे जाही। अउ अभी खाना वाना बनाहूँ संगवारी हो मैं ह। सुबह मसूर सब्जी बनाए रहे हूँ, मसूर के टहरी बोलथे वैसने वाला बनाए रहे हूँ, तो बचे हे संगवारी हो। अउ अभी मैं ह दाल भात बस बनाहूँ। अउ ओह तो नहीं खाए, मसूर वसूर ला नहीं खाए संगवारी हो, पर चिकना हेबे, बहुत अकन सब्जी मन ला नहीं खाए ओह। एकदम थकावट लग गे संगवारी हो, बोलत बोलत जल्दी थक जात हो यहाँ। अउ संगवारी हो, करवा चौथ भी आत हेबे, तो कोन कोन ह व्रत रखहू करवा चौथ में, ओला कमेंट में बताहू। मैं भी ए साल सोचत हूँ, अगले साल तो नहीं रहे हूँ, काहे पता नहीं काबर नहीं रहे हूँ, ते तबियत वबियत शायद खराब वराब रहिस हेबे, तेकर सेती नहीं रहे हूँ। तो ए साल रहूँ करके सोचत हूँ संगवारी हो, 1 तारीख के हेबे, 1 नवंबर के। तो कमेंट में बताहू संगवारी हो, कोन कोन ह व्रत रखे हो तेला, मतलब रखहू तेला। तो संगवारी हो, करवा चौथ के व्रत के लिए तो सामान अभी नहीं खरीदे हूँ, कुछ सामान नहीं खरीदे हूँ, ज़्यादा दिन नहीं बचे संगवारी हो, अभी 4 या 5 दिन बस बचे हेबे, तो सामान खरीदे बर जाबो करके बोलत रहे हन। अर्जुंदा जाहूँ करके बोलत रहे हूँ संगवारी हो माँ के साथ, तो वो ह बोलिस हेबे मोर पति देव हा कि वहीं से दुर्ग से ला लूँ करके, रोज ड्यूटी जाथे ना, तो वहीं से ला लूँ ऐसे करके बोलत रहिस हेबे। तो देखथन संगवारी हो का का सामान लाही तेला। तो संगवारी हो, ट्रैक्टर आत हेबे लुआगे करके पापा ना कॉल करे रहिस हे, तो मंच के पास जात हूँ संगवारी हो मैं हा, एदे पाल वाल ला पकड़ के जात हूँ। तो अभी आथे संगवारी हो, ट्रैक्टर ह रास्ता में हबे करके बोलत रहिस पापा ह। पकड़त नहीं बनत हे, एक हाथ में मोबाइल पकड़े हूँ, एक हाथ में एला पकड़त हूँ। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। पकड़त नहीं बनत हे अच्छा से। ए दे संगवारी हो, धान आगे हमर। अउ लाही संगवारी हो, अभी काटत हे अउ। देखो संगवारी हो, भेल बनत हे अभी, भेल बनात हे घर में। ये मिक्सचर डालने पर ऊपर से। मैं तो कहा था, सेव मिक्सचर मिला दे। सबो मोर नहीं बनाना? ज्यादा हो जाते जी, कतेक कतेक वो भी भाग भी खाना है। का साग बना है सो? का साग बनाबे? मसूर बनाबे, हादे राव ला काबर ला हो? गैस ले भरवाई थी ना, तो वही निकला थी। किधर है? तो रॉड में निकाले हो? मैं ज्यादा। किधर तो? ये मोरे। लेना चलो, सब वो एक ही है, देख कर हम ज्यादा नहीं। तो संगवारी, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो, ठीक है।